जय बोल सद्गुरु सेवालाल महाराज की जय। बोल श्री हामुलाल महाराज की जय। बोल बालतपस्वी रामराव महाराज की जय। बोल श्री गोर बंजारा समाज की जय। विचार गोष्टीरा अध्यक्ष स्थानावर तुकणा डॉक्टर पी.के. कुंडोबा सर। अब सध्या विचार मने केलपणा हिरियरो, संशोधकरो, साहिती, जनपद विश्वविद्यालय VC professor D.V. Naik सर, या कार्यक्रमेरा नेतृत्व, समाजना एकजूट करतानी समाज आंग ले जाणू साहित्यिक, राजनीतिक, सांस्कृतिक एक नेतृत्व लेसारू काय प्रयत्न करता आपण गोर पोरे तारा भाई किशन भाऊ राठोडजी। तालिया, तालिया, तालिया। वेदिके पर सदकोना सेमर साहित्यगण, भाईगण, याडियो, बेनियो, ये कार्यक्रमाला काही स्वागत अध्यक्षता बाई इंदुमती लमाणी, मुनात सदको मागसेरा गणगोत, याडी बेन बती नुसेन हात जोडी राम राम। आजरे दाडेमाई काही प्रयत्न चालूच कन स्वागत करायचं गोरबायो। हमार कुंक तो सोने खणी नाई जात। कतरा खोदो तो अतरा सोनं बाहेर निकळच। खोदेर प्रयत्न बेलवे वीर कोणते पोऱ्या तरी सका किशन भाऊचे प्रयत्न करायचा, पण ते वसा वसा विचार बाहेर आहे। कतरा हम बाहेर काढायचा, अतरा समाजावरती लाभ व्हायचा। कतरा हम बाहेर जायचा, अतरा दुसरं समाज गुर्तचा। म्हणून आज काय समाजाला प्रमुख वाहिनी जाय काय प्रयत्न चालूचा। निजवागलो एक कार्यक्रम काय तम केलेचो, त्यांना अभिनंदन केना इच्छा करूचो। गोर भाईयो, सांस्कृतिक वाहिनी हम श्रीमंत छा, केते जारेचा। वैचारिक वाहिनी श्रीमंत छा, केते जारेचा। पण वन समर्थ वाहिनी मंडन करना कत्तिक हम चूक रेचा कतनी मारे एक वैयक्तिक अनिसिके छ। कना असं एक वेदिके वच प्रमुख आपण साहित्य गण वच, कना प्रमुख वाहिनी मंडन करच, जना वन समाजमा मंदने मळच। वसरो तमन सेन काय ऊपर बेटेचो, तमन सेन विनंती करूचो, आंग आवजो कोंदा। अब काय भाऊ काय चालू केलेच, एना राष्ट्रीय मट्टामाई, आगले चिंतन किदे ते बीजापुर माई, येने तेने माई एक कॉफी टेबल पुस्तक बिडगडे किदे ता, आंग आवजो कोंदा माई। अखिल भारतीय बंजारा साहित्य परिषद एक संघटनेकर सारू अत्यंत किशन भाऊ वन एक स्त्रीकार झाले करताना म विनंती करतो। व नेतृत्व ले सारू बीजापुर लोक हम रेडी छा, का तो कोई तो एक अब झेंडा लेत आंग जाणो। वो प्रयत्न भाऊ करायचं, भाऊ द्वारा, भाऊ सोबत हम छा, केते हुए आपण वट्टारे काय आपण संस्कृती कायचं, साहित्य कायचं, या जापा प्रकट करताना प्रकाशन लायर प्रयत्न हम से करा। आओ भाईयो, एकजूट येतानी आपण जातर काही विचारच यांना जापा मनडे प्रयत्न करा। आज बलातानी व्यासपीठ बताने काही सन्मान देतो और आभार व्यक्त करतो हे मार वाक्य विराम होतो। जय सेवालाल, जय बंजारा। बहुत बहुत धन्यवाद डॉक्टर साहेब। इथून 5 मिनिट सांस्कृतिक कार्यक्रम। धन्यवाद सर, अतिशय मधुर मार्गदर्शन आपण केले। समोर भेटेचे भाविक भक्त, आपण अबे सांस्कृतिक कार्यक्रम, थोडासा सांस्कृतिक कार्यक्रम आहे, और नंतर न ये सत्र जे अध्यक्ष उन्हें भाषण येत आणि ई सत्र समाप्त व्हायचं। हमारे सोलापूर ती अम्युनिटी को छोरी वच नानकी नानकी, वो आता डान्स करेवाळी छ, म उन्हें आमंत्रित करूचो व्यासपीठे पर, वो डान्स सारू आणूचो। ई सत्र समजायर बाद राष्ट्रीय बंजारा परिषदेर पदाधिकारी सदी की आपण आता सत्र